चार आना धन आठ आना कर्जा ले रहिसे, अब एक के दू बतात हस तें ह। कोन ह एक के दू बतात बे, हैं? तैं ह बतात। कोन ह बतात हे? जाना। यहाँ वहाँ सारा जहाँ देख लिया है, कहीं भी तेरे जैसा कोई नहीं। कालेच्चे सांझ कन बहारे हंव, पता नहीं कहाँ कचरा आ जाथे, कइसन कचरा आ जाथे, मोरे सुवारी। ए दे, दवाई के डब्बा ल मैं फेंकबे कहि दे हंव, खाली खाली लेके ना मार हाथ। का बतावंव मैं ओकर, कब के सकल ले आहे। अउ चाय बना, चाय बना, अइसे बोल के बोलथे। ये मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। आज स्कूल में सर 15 अगस्त के अवसर में एक से बात बताइस हे। अउ कइसे काकी, कइसे फेंकत हस कचरा मन ला? तोला का करना हे, कचरा फेंकत हंव त? सुन ना काकी, अइसने नाली म कचरा फेंके नइ जावय। काबर कि ये नाली ह हर झन के रहिथे, सब झन के रहिथे, अउ तें इही मेर ले नाली ला भर देबे, त बाकी मन कोती पानी कइसे जाही? सुन ना रे, तोर घर के दुवारी कन फेंकत हंव का? नहीं, मैं नाली कन आय फेंके ला। अउ सुन ना, रेमटा नहीं तो ठीक से नाक हत पोछावा नहीं हो, भारी तें मोला समझात हस। जेन दिन ना ये नाली पूरा भर जाही, अउ ए मेर पूरा इकट्ठा हो जाही, ओ दिन तोला बीमारी होही ना, तब तोला पता चलही। अरे तो मारहूं एक घमेला, तोला हो जाना बीमारी, मोला हो जा बीमारी के, चल भाग जाना। त घर में रखना चाहिए कूड़ा कचरा ला, अइसने कोई नाली में फेंक दी। घर में कोनो रखे? त तोरे बर सरकार बनाए हे ला। का रखे तो मैं समझ गया, अपन घर ला सकेल। हमर घर तो एकदम जतन के रखथे, अइसे नहीं कि कोनो जगह में पाही त फेंक फांक दी। कोनो को अपन घर के बाहिर में फेंका तो समझे। घर के बाहिर में त घर के दुआरी में रखे कर ना। नाली वाली में फेंकबे त। काबर रखूं घर के दुआरी कना? अच्छा, अच्छा। लिपस्टिक विपस्टिक सब चीज लगा रहे हंव, घर के तको काम ल कर रहे हंव, मस्त लाही बनाहूं अउ खाहूं। कइसन काय बस्साथे एकदमेच। दादा, लाइट धुन ना आगे। मोर कपड़ा रखे हे, तेनो ह जर जही, मोला मारी डरही आज। ये दादा, अब तो मोला मारी डरही, जर गे। दादा, मोर मुड़ी बुलकाथे मा तो ये दे। नवा कपड़ा हरे टूरा के। कति लुकोवां, कति लुकोवां। अउ आवत तको नहीं अभी ओहा तो। वो पानी डाल दो। नहीं जाना था, कहाँ है? काला होगा ना? का चीज लान के रेत ते मोला? हाँ, तो फेर सुना ना, एकदम ऐसे तैसे कतना दिन के बाद मंगाए रहे थे ना। कुकरी के था तो। ताऊ काला कहीं है? चल छोड़, वैसे भी एक दिन हो गए, खाए नहीं हमन। अउ का खाबे वो कल? अच्छा छोड़, हटा, खाना ही बंद कर। हमारी। वो कुकरी नहीं खाए जा जाने। नहीं नाच ना। देख पहिली मोर सुन, बिचारा हो, ओहू हो तो एक ठो जीव हरे ना, ओकर जीव हत्या करके अपन आप तें पाप पैदा करबे, अउ जाबे नरक में जाबे तो जगह नहीं मिलही नरक में, भूंज बन के उसने तो ना चीर फाड़ के ना तल तल के कुटी कुटी खाही, तो तब समझ में आही, ओकर लक्षण नहीं खान कुकरी जाने, अउ छोड़ देथन ना, नहीं, जेत ले छोड़ देथन गऊ। आज बस खा लेते नहीं, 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 अब हाँ, हाँ, अब नहीं देख कहूँ, जा, देख, तोर बेटा के कपड़ा बहुत जरूरी है, जा, बन्ने हो, धर। सत्ता। नहीं लावत ना, बन्ने जरूर, जा। अब वो कालीचे ला है कपड़ा ते टूर। बने हो। ते कैसे कर सकते हो? मैं वो सब ला छोड़ भाई के जा, राशन पानी नहीं है लाबे। दे पैसा कौड़ी के। ए ले धर। पैसा दे बर नहीं, अउ ओला लाबे, ओला लाबे, हैं? देखो का निक लागथे तुमन ला, कर्जा ओतेक ओतेक लदाए हे तुमन हा, देखा त मार सकसेल्ली हे तुमन ला। अरे त उतना दिन तो होगे भैया, पैसा तो देवत आते छन ना, अउ का पैसा, पैसा का पैसा देवत आते हो, नहीं जानत हो कते कन कर्जा म लदाए हे तेला। अरे नहीं जानत हे तोर बाबू ह कते कन कर्जा ले रहिस तोर बाबा ह। चार न धन आठ न कर्जा ले रहिसे, अब एक के दू बतात हस तें ह। कोन ह एक के दू बतात बे, हैं? तैं ह बतात। कोन ह बतात हे? जानत हस तैं ह? कोन ह तैं ह? नहीं तो तैं जानत हस कि कत्ता कर्जा ले रहिस तेला। मोर बाबा अउ बाबू बताए हे मोला कत्ता कर्जा ले रहिस तेला। बता रहिसे, मोरो बाबू, बाबा ह बता रहिसे भाई। बाबा ह बताए, वो देख मर गे, त कति ल बताही वो ह। अब देख ले, मार गहना गुट्ठी पहिनात हे, वही कर्जा छूटे तभी छूटी नहीं तो। अउ रही बात के, एक के दू के ना ज्यादा पैसा मत बनाते हैं, समझ गए? का एक के दू? खाली एक के दू, एक के दू मत क्या कर, बतात हूँ। ले ना भैया, रे छोड़ दे, मत दे, पैसा ना चुका दे। अब मोला भी दो। एला का पैसा चल दे? कर मुख लट्टा रे में ले दे दे। नहीं। अब कैसे करबो, हमारे पास पैसा कौड़ी कुछ नहीं है, तो का चीज ले देबो, बता ना। अउ जानत हस नहीं, एक दू बोलत हे। अरे दे। रुक ना हाँ, भैया, देवत हे, छोड़। हाँ, चल दे। धीरे धीरे करके चुका ले। अब तेतके हे। अभी देखा तुम कर्जा कइसे छुटवात हंव तेला तुंहर सो ले मैं हा। अम्मा, सुन अम्मा, आज ना स्कूल में सर ना हमर जो शहीद होए, बलिदान दे भारत बर, तेन बात ल बताइस हे, त मोरो ना, ये का बोलथे, मन एकदम जाग गे अम्मा, महूं फौजी बनहां। हाँ बेटा, फौजी बनबे। हाँ अम्मा, फौजी बनहां अम्मा। अब महूं अपन ए दे, एक झन तो फौजी बन के मर गे, अब ए ह बनही। हाँ। भारी हंसत हस। हमर दादा फौजी हे, नहीं जानत का? हमर देश बर अपन बलिदान, शहीद हो गे। ओसने महूं फौजी बनहां, अपन देश बर कुछ कहीं करहां। ओ दे, कर्जा बोड़ी लेके ते एक झन फौजी बन रहिस हे, मर गे उहू ह। अब उहू बनही फौजी, उहू मरही। साले ला। तुम बाबू रोड में आहू, कुछ नहीं। अब कइसे करबो जी? कुछ समझ नहीं आते मोला। दादा मन तो हमर ऊपर बोझ लाद के चल दिस, हमन कहाँ के उतना कन पैसा चुकाबो? एक तो वैसे भी हमर हालत इतना खराब हे, ओकर ऊपर से कर्जा बोड़ी, हमन कहाँ से छूटबो, ओ ले न बता ना। देखत हे दीदी, खाए पी बर दाना के लाला पड़ गे हवय, उल्टा वो कर्जा वाला आके जेन पास तेन धर धर के लेगत हे। हैं? हाँ जी, समझ ना जी। तैं समझे कर ना, तैं कार नहीं समझत हस वो। तैं काबर नहीं? अम्मा, का होगे बाबू? का होगे? काहीं नहीं होए रे। अम्मा, मोला फौजी बनना हे। हाँ बेटा, मैं तोला बनाहूँ फौजी। महूं दादा जइसे नाम ला रोशन करे रहिसे ना, ओसने महूं तुंहर नाम ला रोशन करहां। हाँ ना बेटा, तैं काबर टेंशन लेथस? मैं तो कोई जरूरत नहीं हे फौजी जी बने के, पढ़ना लिखना बंद कर, काम बूता में ध्यान दे। अउ तुहूं सुन ले, बतात हंव तुहूं ला, अब ओकर समर्थन झन कर तैं, हम बता देथन। नहीं। का होगे तो जी, बेटा तो हरे, बना देबो त का हो जाही? देखत हस ना अभी स्थिति कइसना हे हमर ला तेन ला, हैं? एक एक रुपया बर तरसत हन, अउ तैं फौजी बनाहूं कहत हस। देश के तो रक्षा करही, ओतना तो सोचते हैं जी। मैं तुमला बता देत हंव, अब दोबारा अइसना मोर सुनहा ना, सोच ले तुम दूनों झन, बता देत हंव। ले बेटा, तैं टेंशन मत ले, मैं तोर मदद करहूं ना। दादा, ये किरण नाम के हा कइसन फेमस होथे, एकदम बक बक के वीडियो बनावत हे। दादा, ये डौकी लाजो शरम नहीं लागे का? हे, एखर डौका हे ना, मनाव नहीं करे का, एखर डौका हा? माँ, अइसना वीडियो बनात हे, मोर डौका मोला घिसलात घर ले बाहर निकाल देतिस। हट, टाल रही, हम एखर ला नहीं देखन। ये दे, दे गाना बढ़िया हवय। राजा मोर सोना मोरी दादा। ये गाना बनाहूं मैं। रे, ए टूरा। का तो? ना, ना, बाबू, ना, ना, ना। एक दाई वाली गाना मोर वीडियो बनाबे का? है, है। चल, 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 रुक जा ना, देत हंव। ए, दिल पे चलाए छुरिया, मैं मजबूरिया। लगा, टीवी लगाथे। तैं कोन अस गा? कइसे मोर टीवी देखथस? हैं? छोड़, छोड़, छोड़। छोड़ दे, मोला तो बता दे, तो एक तो, रख। ए, धर। एक तो तैं जाना, एक तो टीवी में ना, एक तो मैं भात खा नहीं सकंव, एक तो मैं चैन भर के नींद, एक तो सुते भी नहीं सकंव। ज्यादा चाय चाय मत कर, नहीं तो लेके जाए ला मैं। ए, छोड़, छोड़, छोड़। साले कभी चाय का तो मर्डर कर दूं, बता दे तो, हाँ। हाँ, मर्डर कर दूं। अच्छा, अच्छा। हाँ, नारी जात तेखर मां चढ़े परबे का, बता तू। लो, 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 लो। एकदम तो है तो कहीं लगथे। अरे वो पैसा ले रही थी, दे नहीं देती। मोटी क्या के मोर दाई ददा इतना अच्छा मोर टीवी मस्त दिए हे, तो टीवी के बिना मैं खा सकंव, ना नींद के भर में सुते भी नहीं सकंव। तब जो आप लेके तो चलता है रे, देखे नहीं सकत, मोर बता नहीं सकते। अरे चल ना वो। ए, बेरा हो गे। का चिल्लात हस? अरे, जानत तो हस ना, काली जर कइसन चिल्लात रहिस तेन ला, लेट में आथव कहिके। अउ टूरा कहाँ हे? टूरा नहीं दिखत हवय। काबर, ओकर से का मतलब तोला? ए, घर में काय करही हो, ऐ? काय करही? एकदम नहीं जाना, कइसे मत करे का? काय करही हो? चल तैं हा। काहे बुता, काम बुता करही, दू चार पैसा जौने सही आ जाही, बुला टूरा ला। तो एक आध चिन्हा बाँचे ना, तेनो लेग लुग आ जाही, बतात हंव मैं। ला कही हा। रे मंगलू, का हो गे? चल साथ में खेत चल। मैं खेत वेत नहीं जांव गा, मोला फौजी बनना हे, अइसने काम नहीं करंव। और फौजी बनबे। चल ना, पहिली खेत के काम बुता कर, ओकर बाद फौजी बनबे। मैं खेत वेत काम नहीं करंव, मोला फौजी बनना हे। देख रे बेटा, कुछु का हासिल नहीं होय पढ़ लिख के, समझ गे? आखिर काम ना खेते खार के काम बुता करबे, दूसर के बनी करबे, समझ गे? देखत हस ना कतेक कर्जा बोड़ी तेन ला, थोड़ा बहुत दिमाग लगा रे, हमन कतेक ला कर लेबो रे, कतेक समझथंव गा तोर दुख पीरा ला, लेकिन मोला फौजी बनना हे ना। बाँच गे दादा, चोट्टा अभी टीबी लेग जा रहितिस, अगर लेग जातिस ना, माँ कसम कहात हंव, हंसल लातेंव, ओकर गला ल त अइसे लूटेंव। ई दादा, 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 बस कइसे करथो क्या? एकदम रेत दे में कहाँ झपात हे? अरे त दीदी, मैं पूछत रहे हंव, बुधारू घर कति बर हे अइसे। बुधारू? हाँ, बुधारू। बुधारू घर हे? बतात हंव ना। ए मेर ले सीधा सीधा जाबे। कति जहाँ लेती? हाँ, हाँ, इच कति ले सीधा सीधा जाके ना एक ठो गली दिखही। वो गली में नहीं मुड़ना हे। त कति मुड़ना हे, जल्दी बताओ। बतात तो हंव ना। फिर सीधा सीधा जाबे, फिर एक ठो गली मिलही। फिर तरिया पार मिलही। तरिया पार मिलही। वो कना नहीं जाना हे। जाना हे भगवान। सुन, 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 बतात हंव, बतात हंव। काबर नहीं जाबो? चुप, मैं बतात हंव ना, चुप सुन। ए मेर ले सीधा सीधा जाबो। मोर घर हे, अउ मोर घर नहीं पूछत हंव वो, मैं हा बुधारू घर ला पूछत हंव, ओकर लइका स्कूल नहीं जात। वही तो बतात हंव। अरे, मोर घर के तीर मा ओकर घर हे बुधारू के। त अइसे बोल ना, अतना टाइम में दुनिया के रोड ला, पूरा तोर गांव भर के रोड ला गिनात रहे। बस, चल जल्दी बैठ भाई, जल्दी जाना हे। गिरा दे। चल ना रे, सीधा बात, चल ना, चल भाई। एक नंबर चिल्लावत हे। कइसे आजकल तोर लइका नहीं? नमस्ते सर। कोन अस जी तैं? मैं एक टीचर हरंव, अध्यापक। हाँ, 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 नमस्ते, नमस्ते। आजकल स्कूल नहीं आवत हे। हाँ। तो वही पूछे बर आए रहे हंव सर, अउ प्रिंसिपल सर पूछे बर भेजे हे सर। अरे, कइसे ल बतान सर, अब देखत हस कि हमर घर के स्थिति इतना खराब हे, त हमला काम बुता करे बर ना, हमर लइको ल घलोक ना लेगत हन, जाने। ओला का बात ना, होशियार लइका हे, स्कूल के टॉप लइका हे, एकर जइसे कोनो होशियार नहीं हे। ठीक हे गुरुजी, वो चीज ला मैं मान गेंव कि लइका ह अच्छा पढ़े लिखे हे, पढ़थे लिखथे, टॉपर हरे, फिर भी घर के स्थिति ल देखे ल पड़थे। अब हमन दूनों झन कते काम बुता ल कर लेबो। पढ़ाहा लिखाहा। अम्मा बाबू मना कर देथे ना, चल पढ़े कर कहिके, काम वाम में जाए कर कहिके। मैं फौजी बनहां कहिके मार सपना देखत हे। तो हाँ सर, फौजी बनो, नहीं फौजी बनना फौजी बनना हे ना? नहीं मन, ते बाबू सपोर्ट नहीं करे, अम्मा बहुत सपोर्ट करथे। तैं तो जानत हस गुरुजी, नौकरी उही आसानी से थोड़ा लग जाथे। 2 लाख, 3 लाख, 4 लाख रुपया मांगथे, नौकरी लगथे त। आजकल सब अइसे अइसे एकेडमी वाला मन, सब अउ ग्रुप मन कुछ अइसे मदद करथे गरीब लइका मन के, जेन ह स्थिति पढ़े लिखे के स्थिति में रहे, ओकर मदद करके ओला बड़े बड़े नौकरी अउ फौज में भर्ती करवाथे। हाँ, तैं लइका के टेंशन मत ले, पैसा के टेंशन मत ले, एला वहाँ भेज दे। पूरा एक आध 2 साल, 5 साल में यहाँ पूरा फौजी बन के वापस घर में आही अउ पूरा नाम ला रोशन करिही, अउ गाँव के नाम रोशन करिही। हाँ, गुरुजी सही कहत हस, अब मैं अपन लइका ल भेजहां, ठीक हे। फौजी बन जाही। कल ले भेज देबे, हाँ। देख एक बार चेक करके, हाँ। यही अपना फौजी बन के आही, ठीक हे? हाँ। ए, आ, दे बुधारू से एक लग गे। एकर कॉमेडी बने लगथे गा। वो दे, वो दे, वो दे। ओ, साले बुधारू देख ले, मारत बिचारी पुसैया ला, दिन भर मारत रहिथे। वो दे, वो दे। समाचार देख लेथंव। 26 लोगों को गोलियों से मौत के घाट उतारने के बाद आतंकी हवा में गोलियां चला रहे थे, मानो जश्न मना रहे हों। उन दादा, एमा तो मोर बेटा बहू फोटो आवत हे। ये दादा। आंखों में अपने सामने आतंक होगा। दादा, मोर एक झन बेटा रहिस, तेनो ल मार दिस दादा। चल, लइका ह आहूं कहे रहिसे, कतेक समय लगत हे, आवत हे कि नइ आवत हे, का हालचाल हे? आ, पानी गिरत हे, जल्दी कन तिरिया देथंव छेना लकड़ी मन ला। लइका आत हे तेकर खुशी नइ हे, ले बता, एती तेती काम बुता ल करत हे। पहिली आरती के थारी सजा ले, ओकर बाद करत रहिबे कुछु काम ला। हाय मोर बेटा आही रही कतका दिन के बाद हो, हाय। ए पुसैया, पुसैया, कइसन लकर लकर करथस ओ? अरे, का हो गे? कइसन लकर लकर काम करथस? अरे, देख ना, पानी ह गिरत हे, मोर बेटा तक आने वाला, सब चीज सकेल बटोर के रख। अरे, पुसैया, पुसैया, तोर बेटा फौजी बन गे। त कइसे? दादा, आ, कहाँ बैठ, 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 पानी वाला। तेरा बैठ नहीं मेरे यार। हाँ यार, है। इतना खुशी की बात है, पुसैया। कतका मेहनत करे ना अपन लइका बर, तब जाके ओतना बड़े बनिस जी। हाँ यार, हाँ यार, बहुत खुशी की बात है बहिनी, का बता? अरे, तो का के जा आरती उरती सजा के रख, वो के हम बाकी काम ला करत रहिए। ते ओकर का बेटे, मैं तो पढ़ रहे ना भाई। कर रे भाई, हाँ, रुक ना, पुसैया मैं का बोलत रहा? अब इतना बड़े खुशी की बात है और त्योहार वाली हरे है ना? हाँ। लेंदा कुकरी उकरी मंगा बहिनी, मस्त खवा पिया। अरे, हमन नइ खान बहिनी, हमन कतका दिन के छोड़ दे हन तेला। हमन ना, का के रे, साहेब बंदगी वाला हो गे ना, है ना? शाकाहारी? हाँ, नहीं यार, नहीं खान। मन बोलत हव। लइका घलो फोन आवत हवय। आ गया। तुहर मारे। हाँ, कुकरी, कुकरी खवाबे। हेलो, हाँ, हाँ, खुश रही बेटा, खुश रही। अब कहाँ पहुँचे हस गा? हाँ, त कतेक जुहर लग जही? आधा एक घंटा? हाँ, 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 ले आराम से आबे ना बेटा, जल्दी आबे अब। हाँ, हाँ, तोर अम्मा? हवय, हवय, बइठे हवय। हाँ, हाँ, ले, ले लगाबे ना, हाँ, हाँ, ले रखत, हाँ। काय के जी? रस्ता म हवंव, अइसे कहत हे। आधा एक घंटा लग जाही। जवाबे पुसैया, हम भी चल समझे कर ना बहिनी, हम नहीं खान यार। ए दे, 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 फोन आतेच हे दे। फोन आ गया मोर बेटा। हेलो। हेलो। हाँ बेटा। पाँव परत हँव बाबू। खुशी रह। मैं ना बाबू कहत रहे हँव। का चीज गा? कहत हँव बाबू कि आज नइ आ पात हँव, वो ड्यूटी लग गे हवय। अभी अभी ज्वाइनिंग होइस बेटा, अउ फिर कइसन ड्यूटी लग गे किथस गा? ड्यूटी लग गे कहा, ड्यूटी लग गे कहाथे, अभीचे ये दे आने वाला रहिस, अब ड्यूटी लग गे। हाँ, हाँ, बता न बेटा। वो अभी पहलगाम में अटैक नहीं हो रहिस पापा? हाँ, हाँ, हाँ। हाँ, उही में ना अचानक ऑपरेशन चलाइस सिंदूर वाला। हाँ, हाँ। हाँ, तो उही में ना ड्यूटी लगे हे। बताओ, जम्मू कश्मीर में अभी अटैक नहीं होइस हे, तेने में ड्यूटी लग गे कहाथे। दादा। त सुन ना बेटा, देख ताकि ड्यूटी ल करबे, हैं, अच्छा अच्छा से रहिबे अउ। नहीं जी, ओला अउ काबर भेजत हे, पागल हो गे का? नहीं ओला बोला। अब कैसे करबो? एक झन बेटा हे, नहीं, मैं नहीं। तेकरे सेती कहत रहूं, नहीं करन, नहीं भेजन, अइसना हम अइसे कहिके। अउ तिही भेज, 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 भेज कहिके भेजे, ले देख लो दे। घर आ दी, ड्यूटी करे चल दी। नहीं बुलाओ। बोलो ना, बोल, बोल। हेलो, हेलो। हेलो। ए, तोर दाई का कहत बेटा, दे सुन तो दे। दे दाई फोन। हेलो। हाँ दाई। नहीं बेटा, ते मत जा, ते आ ना बेटा, भई गे, मत जा। काबर दाई? नहीं, ते मत जा। वो जाने तक नहीं होती, बचा दे, तार कहीं तो हो जाते ना। मत जा बेटा, ते हाँ। ये बोल रहा है का? ले बहिनी, आई बहिनी, चिंता मत करो, बहुत जल्दी आ जाती। कैसे कर मुझे नहीं आई था। यहाँ वहाँ सारा जहाँ देख लिया है, कहीं भी तेरे जैसा कोई नहीं है। 80 नहीं 100 दिन दुनिया घुमा है, नहीं कहीं तेरे जैसा कोई नहीं। मैं गया जहाँ। अम्मा, ए बाबू गो। बेटा। हाय, कतना दिन के बाद आत रे मोर राजा। वहाँ ठीक तो रहिस ते बेटा? हाँ माँ, बढ़िया रहे, हाँ। ककरो नजर मत लगे भगवान। तैं तो एकदम सही में एक कितना सुंदर दिखा ना जी। सही में रिश्ता है ना, सपना पूरा कर देती से लागत बेटा। हाँ माँ, हाँ, मैं पूरा सपना। आज ना मोर बाबूजी के याद आ गे, जब तो देखे होता। ले चल बेटा अंदर। रुक जा, रुक जा। अरे नहीं लगा यार, नहीं लगा। सुन ना, जा ना, पूजा के थारी लेके आबे, हाँ, आरती उरती कर दे कम से कम। हाँ। ला ना, जल्दी ला ना वो। ला ना जी। धर तो जी देना। ए ले बेटा, एला ना ते हमेशा साथ रखबे, तोर दादाजी के ना शहीद के निशानी हरे, और फिर हमेशा ना मान रखबे बेटा। हाँ, माँ। हाँ, कहाँ जा, हाँ? एक दिन बाद एक तो मोर मंगलू बेटा आइस, महूँ पूजा नहीं करहूँ का? हाँ, हाँ, ले कर, कर। हाँ, काकी। हाँ। सब बने बने? सब बने बने बेटा। मोला माफ कर देबे मंगलू बेटा, मतलब कुछ ना कुछ नहीं बोला, एकदम भला बुरा ते मोला इतना अच्छा बात ला समझात रहता बेटा, मोला माफ कर देबे बेटा, मोर कन गलती हो गे। ले चल अंदर। ले बेटा चल। अच्छा। बेटा चल। बुधारू। मोला माफ कर देबे बेटा, न जाने अनजाने मैं तुमन ला का का कहेंव, तुंहर ऊपर हंसत रहेंव। आज मोर बेटा बहू बदला ल तैं पूरा करके आगेस। गर्व हे मोला तोर ऊपर अउ पूरा देश के जवान ऊपर। कोई बात नहीं, कोई बात नहीं बाबा, कोई बात नहीं, हो जाता। ले चला, चला। त सुने बुधारू, हाँ? कल 15 अगस्त हे, हाँ। त गांव भर म हमन ह रैली निकालबो, हाँ, हाँ। अउ हमर बाबू के सम्मान समारोह घलक रखबो। हाँ, हाँ, बढ़िया बात कहत हस। काहे के चार जवान मनखे मन देखय, त एखर से प्रेरणा लेवय, हाँ, हाँ। अउ देश के रक्षा करे बर जाय। हाँ, हाँ, सही गोठ ला गोठियात हस, हाँ। चला, चला, चला। चला, चला। रुका, रुका। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी। संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहा। अउ हाँ, अगर हमर से कुछ भी गलती होय होही तो हमन ला क्षमा जरूर करहा, अउ लाइक करहा, शेयर करहा, अउ सब्सक्राइब जरूर करहा। हाँ, 15 अगस्त के गाड़ा गाड़ा आप मन जम्मो झन ला बधाई हो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जवान, जय किसान।